सेवेलागी सेवक झालो. हा. तुमच्या लागलो निज चरणा. वा. माय बाप, तम बेटे हुए खरोखर भगवानेर मूर्ती छो. कारण मज पामरासी काय थोरपण, पैची वान पै वरी. हा. मारो शिक्षण पूर्ण संप्रदाय कर माई वेगो. हा. गोरमाटीरो अभ्यास काई न र मार कन. हा. जर हमारा ते एक पोस्ट ऑफिस माई बन्सी जाधव करन छ, गोर शिकवाडीरो मोटो मेळारो अध्यक्ष छ. हा. जालना जर गोरमाटी मेळा भराव तो ऊ भराव छ. हा. तो ऊ रेन के लागो महाराज. हा. ओनो कीर्तन काई कमी छेई कला कीर्तनकार. हा. तो हाऊ छोड, आपणे भजनेन लाग. हा. कारण आपणो जन्म कत विदो, आपणी गरज कशेर छी भूल जात जमे क लागो. हा. अब मार सोबती पुरे कीर्तनकार. वा. म्हणून तारीख 10-10, 15-15 हजार तारीख रस. हा. तो मन के लागो महाराज. हा. तू आपणे गोरमाटीम कार्यक्रम कर. वा. अनिल भाऊ बी आयो बेसो. हा. राजू. हा. म के लागो कीर्तन तो वेऊ करिये, गायन बी करू करिये, पण आपणे समाजेम जेर गरज छ. हा. वो मनक्यार कमी छ. वा. बोलेवाळेन सदरेनी तो लारेर काई सदरे? हा. बोलेवाळो सात्विक लागत विठ्ठल महाराज. हा. कारण जैसे बोलावे तैसे चालावे, कोनी काई? हा. ओर पगेन वंदन करेर के मेलेस. हाव. नंतर लेटा वाटेती 1.5 किलो वनई.